विनायकाय सर्वकार्यकर्ये सर्वा विघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वा विघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकाय कृते सर्वात्मनप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकाय जयवश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापि न प्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वा विग्नः प्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रे आकर्षणाय श्रीं ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वा सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वाभिघ्नप्रशन्नाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सुविनायक य सर्वकाय कस्ते सर्वजयवश्यकर्णाय विग्नप्रशंनाय सर्वजय सर्वजन सर्वस्त्री आकर्षणाय श्रीं ॐवता ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकाय हस्ते सर्वा विघ्नप्रशंनाय सर्वजय सर्वजन सर्वस्त्री आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकाय कृते सर्वाभिघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्व सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वाभिज्ञप्रशन्नाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वाविघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वजयवश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्री आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्ये सर्वाभिघ्नप्रशंनाय सर्वजय सर्वजन सर्वस्त्री आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वाभिघ्नप्रशन्नाय सर्वजयवश्यकर्णाय पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्वी पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहानायकाय सर्वकार्य तत् सर्वापित्नप्रशन्नाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्वी पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापिघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापिघ्नप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय वश्यकर्णाय सर्वजन सर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकाय ते स्वा सर्वजन सर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वा विघ्नप्रशंनाय सर्वजय आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वा सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यपत्रे सर्वाविघ्नः सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यपत्रे सर्वाविघ्नः सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापिग्नप्रशम्नाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धि वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापिनप्रशानाय सर्वजय वक्ष्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्री पुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वा सर्वकार्यकर्ते सर्वापिनप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं स्वाहा ॐ नमो सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्ते सर्वापिनप्रशंनाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा करुनमोऽसिद्धिविनायकाय सर्वकार्यत्वे सर्वाभिनप्रशन्नाय सर्वजयवश्यकर्णाय सर्वजनसर्वस्त्रीपुरुष आकर्षणाय श्रीं ॐ स्वाहा ಸ್ನೇಹಿತರೆ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದರೆ ದಯವಿಟ್ಟು ಲೈಕ್ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆಗಳನ್ನು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಹಾಗೂ ವಿಶ್ವರೂಪದರ್ಶನ ಚಾನೆಲನ್ನು ಮರೆಯದೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಿ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಭೇಟಿಯಾಗೋಣ ಧನ್ಯವಾದಗಳು ಲೋಕ ಸಮಸ್ತ ಸುಖಿನೋ ಭವಂತು ಸಕಲ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು